आप 12वीं की हैं? हाँ, मैं फर्स्ट ईयर। तैं फर्स्ट ईयर, अउ तें हा? मैं पोस्ट ग्रेजुएट। अउ तें हा? बीए फाइनल ईयर। अउ तें भाई कतका पढ़े हस? 12वीं। लेकिन एमन जो अपन दुख ला बताही, वो दुख ला तुमन ला सुनना चाहिए, एकर दर्द ला सुनना चाहिए कि आखिर एमन ला बंधक कैसे बनाए गिस हे। ये कब निकल, मतलब तोर कब प्लान बनिस कि मैं यहाँ काम नहीं करंव, मैं यहाँ जाहूँ, ऐसे कि? IT वगैरह मिलही ऐसे करके, लेकिन जब दे हन त हमन ला कुछू नहीं मिले अभी तक। और कितना रुपया वहाँ दे रहे थे? मैं ह टोटल 50,000 दे हवं। अउ पूरा पूरा झूठ बोल के लेगिस हे कि कपड़ा के बहुत बड़े फैक्ट्री हरे। ओकर बाद भी मोला कोई फर्क नहीं पड़िस, मोर माँ भर्ती किस तभो ले। नहीं तो आम रहितेंव, मतलब जनरल रहितेंव, मैं फड़फड़ा के गिर सकत रहेंव, मोला एकदम मतलब अलग लगतिस, दुख होतिस, लेकिन मोला कुछ नहीं लगिस। अउ जेन मन ला गिरफ्तार करके पुलिस लेगे हे, जाके देखो मुजगहन थाना में, ओकर मन के हाथ में मोबाइल हे, जाना माना होटल में आए हे, तैसे कस घूमत हे, किंजरत हे, फोन में बातचीत करत हे, ऐसे गिरफ्तारी कैसे होथे? जैसे विराट कोहली अपन, ओकर बाप भी खत्म होइस त अंतिम संस्कार में नहीं गिस, तब जाके ओकर ही नाम बनिस, ओला दुनिया जानथे आज। उसने तुमन ला भी अपन माँ बाप ला भूले लगही, साइड करे ल पड़ही, ऐसे ऐसे करके सिखाए जाथे। आज के युवा हा बेरोजगार हे, ओला कोई नौकरी के तलाश हे, अउ जो भी युवा मन हा नौकरी के तलाश करथे, त फेसबुक, व्हाट्सएप, अलग-अलग माध्यम से देखत रहिथे कि भैया कहाँ नौकरी निकलत हे। ब्याज में लेना, ब्याज में लेवव, ऐसे लगही उतना टाइम कि ते अपन किडनी बेच के दे दव, भीख मांग के दे दव, अतना अपन मतलब ना ब्रेन वॉश कर दे रहिथे। कितना झन के गिरफ्तारी होइस भैया ये मामला में? अभी तक कतना झन ला गिरफ्तार? अभी गिरफ्तारी होय लुड़ू बुचू मन ला करे। मैं बिना घर वाला मन ला बताए 50,000 रुपए 3 दिन में अरेंज कर डरे। मतलब वो नशीला पदार्थ भी खिलात रहिस का खाना के साथ में, ऐसे कुछ? हो सकत भैया कि नशीला पदार्थ खिलात रहिस होही, अउ ऐसे ट्रेन करे कि अगर कंपनी के खिलाफ अगर कोई सामने वाला कुछ बोलत हे, त सीधा ओकर मन के दाई बहिनी ल धरो, डंडा दे धर के मारो। अउ घर वाले मन ला, दे मन ला बताए ल कहत रहिस कि ये मन ला सब खाना हे, ऐसे करके ओमन खुद भेजे रहिस, जेला बाप पुरखा म कभू देखे नहीं हे आँखी म तेन ला। छत्तीसगढ़ में अभी भी बहुत झन लइका मन लापता हे, मोला लगथे ओकर मुख्य कारण यही हरे। छत्तीसगढ़ में बहुत से ऐसे कंपनी चलत हे, जेमन दावा करथे कि हमन छत्तीसगढ़ के जो बेरोजगार युवा हे, ते मन ला नौकरी देबोन, अउ ओकर मन ला नौकरी दे बर बुलाथे, ओमन ला ज्वाइनिंग कराथे, ओकर मन से पैसा ले जाथे, ओकर बाद ओमन ला बंधक बना के रख ले जाथे। अइसने हमर पास में पाँच झन लइका हे छत्तीसगढ़ के मन ह। एमन फेस नहीं दिखान बोलिस हे, त हमन बिना फेस दिखाए के शर्त में बात करे बर तैयार होइस हे कि हमर मन के चेहरा मत दिखाबे सर तेहा। त हमन ह बिना चेहरा दिखाए ओकर मन से बातचीत करबोन। लेकिन एमन जो अपन दुख ला बताही, वो दुख ला तुमन ला सुनना चाहिए, एकर दर्द ला सुनना चाहिए कि आखिर एमन ला बंधक कैसे बनाए गिस हे। का नाम बहिनी आपके? का नाम है आपका? नाम जागेश्वरी यादव। जैसे मोर भाषा समझ आत ना, छत्तीसगढ़ी बोलत हूँ तो? छत्तीसगढ़ी में, खुद छत्तीसगढ़ी बोलता हूँ। हाँ। समझ आत। का ते कैसे गे रहे सो कंपनी? कंपनी का नाम है वो जी, कंपनी का? कंपनी के नाम वी आइकॉनिक फैशन प्राइवेट लिमिटेड रहिसे। उहाँ मोर संगवारी है, मतलब मोला रिक्वायरमेंट भेजे रहिस कि यहाँ डाटा ऑपरेटिंग, ऑफिस मैनेजमेंट, मतलब ऑफिस से रिलेटेड काम है ऐसे करके। और उहाँ के पेमेंट 16,000 से 20,000 रही, ऐसे करके बुलाए रहिसे। ऐसे कब बुलाए रहिसे लगभग? 3 सितंबर के बुलाए रहिसे। मतलब एक महीना से ज़्यादा हो पूरा गया। एक महीना हो गया हा। ओकर बाद वहाँ जब जाके पता चलिस कि 4 दिन तोला पहले ट्रेनिंग दे जाही ऐसे करके, काम वाम सिखाही ऐसे करके, तब फिर वहाँ जाके पता चलिस कि वो जॉब तो नो है, बिजनेस करे लगही ऐसे करके। 4 दिन तो प्रॉपर ट्रेनिंग दिही, फिर अप्रूवल होही नानची कैसे के बताथे इंटरव्यू, तेमा पास होबे तहन तोला ज्वाइनिंग करना है ऐसे करके। ओकर पहले तोला काम कैसे करना है, का हरे बिजनेस के बारे में पूरा बताही। दूसरा जो भी बाहर के काम हवे, अदर काम, वो बिजनेस ले छोड़ के दुनिया में जितना भी काम है तेला गलत बताही कि जॉब में ये होथे, एग्रीकल्चर में ये गलत होथे, बंटवारा हो जाथे, कुछ लाइफ में ये नहीं है, कुछ फ्यूचर नहीं है दूसरा काम में, ऐसे करके। तोला ऐसे लगही कि ना यही काम बस सही है दुनिया में, यही काम से मैं अपन लाइफ बना सकता हूँ, अपन फ्यूचर बना सकता हूँ, जो करना मैं यही काम बस मैं करके कर सकता हूँ, ऐसे टाइप से। ओकर बाद बोलथे कि परचेसिंग करे लगही, ऐसे करके पैसा लगाए लगही, ऐसे करके। शुरू में तो मैनेजमेंट के रहना खाना एक टाइम बस दे लगही 3,000, बाकी जिंदगी भर रही तभो नहीं लगे तुमन ला दे बर, और तीन टाइम के खाना मैनेजमेंट दिही, ऐसे बोल दे रहिसे। फिर 4 दिन ट्रेनिंग के दौरान तो दिस खाना, अपन आगू आगू पूछिसे जो भी खातिरदारी करना तेला 4 दिन बने बने करथे। ओकर बाद जैसे ज्वाइन होथे तोला खाना पीना देना बंद कर देथे। एक टाइम बस खाना दिही थोकन, रात कन असन उहू ल नहीं देवत रहिस। आश्रम में जाके हमन 2 किलोमीटर दूर जाके खात रहेन। ओकर बाद जब बताथे कि तुमन ला परचेसिंग करना, इन्वेस्टमेंट नो है, इन्वेस्टमेंट करते हो तो तुमन ला रिजल्ट नहीं मिलतिस या रिस्क वगैरह रहितिस, जो भी तुहर मन के जो पैसा वैसा वो नहीं मिलतिस, लेकिन परचेसिंग करत हो तो ओकर जगह में तुमन ला स्टॉक मिलही ऐसे कहिके। का परचेसिंग करना रहा ओमे? ओमा ओकर मन के परसेंट रहिथे कि ना, 20 परसेंट से करबे त 9,500 देना है, अउ 29 परसेंट से करबे त 46,500 देना है, 41 परसेंट से करना है त 1,31,000 देना है। ओमा ओकर बदले तुमन ला स्टॉक मिलही, ओमा जो भी कपड़ा, कॉस्मेटिक वगैरह रहिथे, त हो गए, जो तुमन पैसा देहो तेकर बदले में तुमन ला का बोलथे, प्रोडक्ट, कॉस्मेटिक स्टॉक मिल गए, हो गे तुम्हार पैसा बराबर, रिजल्ट तुरंत मिल गे, मैं तुमन कंपनी में नहीं लगा हो, ऐसे करके बोल देथे, एला तुमन पहिनो चाहे दूसर ला सेल्स करो, ऐसे करके। ओकर बाद बोलथे कि जोड़ना है, मैं आदमी जोड़ना है, ऐसे करके। लेकिन ओकर पहले ओकर मन के ये सिद्धांत रहिथे, ओकर मन के ये कहना है कि ओकर कंपनी नेटवर्क मार्केटिंग नो है। हाँ, हाँ, हाँ। पूरा ब्रेन में ये घुसा देथे कि नेटवर्क मार्केटिंग नो है, ऐसे करके। तोला भी लगही कि हाँ, ये काम नेटवर्क मार्केटिंग नो है, नेटवर्क मार्केटिंग में आदमी जोड़ छोड़ वही कमीशन बनथे, ऐसे करके। और ओकर बाद एक आदमी ल जोड़बे तो तोला 12,000, 11,880 ऐसे मिलही, 12,000 तकरीबन ऐसे करके। और तोर पैसा रिकवर 15 दिन के अंतर्गत रिकवर हो जाही, 50,000 एकदम गारंटी के साथ, ऐसे करके बताही, पूरा हाइपर कर देथे। और जैसे कि क्लास देही, तेन हमन ला बुलाए रहिस कि 9 बजे से 5 बजे तक तुहर मन के ड्यूटी रही, ऐसे कहिके। लेकिन ओकर मन के जहाँ गे हन, तब पता चलिस कि 7 बजे ले 6 बजे तक चलावत हे। और रात कन भी 12 बजे से पहले अगर सूत जतेस तो तोला गारी मार, मतलब मार मारतिस तो नहीं, लेकिन गारी वगैरह, ताना वगैरह मिलतिस। तो 1-1:30 बजे सुतना रहय और वैसने सुबह ले 4-5 बजे उठना रहय। सुतई खवई कुछ के ठिकाना नहीं रहिस हे। और यहाँ तक कि अपन परिवार वाले मन से भी बातचीत करे से मना कर दे रहिस हे कि 2 मिनट से एक्स्ट्रा अगर बात करहू तो तुमन अपन काम में फोकस नहीं कर पाहू, ऐसे करके। और बात भी करतेन त लुका चोरी करतेन, लेकिन जान डरतिस, तीरे में रहय मैडम जो इंचार्ज रहिस उहाँ के तेमन ह, तो एक ठीक ला पूछय का बात होइस, का कहत घर परिवार के मन, ऐसे करके। और कभी कभी मतलब जनरली खाली स्पीकर में रख के गोठियाय ल कहत रहिस घर वाले मन से, और बातचीत बिल्कुल कम करे बर बोल दे रहिस हे। त दिमाग में ना अगर खाली भी बैठे रहितेस, तुरंत आ जातिस तोर तीर में इंचार्ज जो भी रहिस तेमन ह, फिर बोलतिस तुमन का सोचत हव, कैसे करत हव, गलत नहीं सोचना है, रिजेक्शन सब ला मिलथे, हर कोई नुकसान होथे, लेकिन हिम्मत करव, हार नहीं मानहू तो तुहर मन के काम होही, ऐसे ऐसे करके मोटिवेट करय। अउ मतलब ना तोर दिमाग ला खाली रह के एक कन टाइम नहीं देवत रहिस हे। हाँ। तो उमन, ते कब निकल, मतलब तोर कब प्लान बनिस कि मैं यहाँ काम नहीं करहूँ, मैं यहाँ जाहूँ, ऐसे कि क्या? मोर प्लान बनबे नहीं करे, उहाँ जितना भी काम करी, तेकरो मन के कभू प्लान नहीं बने कि मैं यहाँ निकलूँ ऐसे करके। हाँ। मतलब भुगतत तो रहिबे, उहाँ भूख मरत रहिबे, ये करत रहिबे, लेकिन तोर पता नहीं चले कि मैं भूख मरत हूँ, ऐसे टाइप से कुछ फीलिंग नहीं हो। तोर परिवार वाले मन के भी याद नहीं आवे, कुछ नहीं लगे। और ओकर पहले ओमन जब पैसा वैसा लिस ना, तो ये बोलिस कि तुमन ला लाइसेंस मिलही, अथॉरिटी मिलही, और कुछ आईडी वगैरह मिलही, ऐसे करके। लेकिन जब दे हन, तो हमन ला कुछ नहीं मिले अभी तक। और कितना रुपया वहाँ दे रहे थे? हाँ? मैं ह टोटल 50,000 दे हवं। 50,000 दे हस? हाँ। ओकर बदला का मिलिस तोला? ओकर बदला स्टॉक मिलिस, जेमा एक ठीक शर्ट ह 2000 से कम के नहीं रहिस, 3000, 4000 पैंट शर्ट मन ह। और वैसने कितना ठन पैंट शर्ट मिलिस वैसने? चार पाँच ठीक बस मिले हवय। और ना बोले रहिस कि एक हो गया बराबर तुहर मन के पैसा, ऐसे करके बोल दिस। हाँ, हाँ। और बोले रहिस आईडी वगैरह मिलही करके, नहीं मिले। और मोर से ज़्यादा ज़्यादा जेमन करे करे 4 महीना, 5 महीना, ओमन ला भी आईडी वगैरह नहीं मिले। लेकिन हमन ला अतना भी नहीं समझ आत रहिस कि हमन फंसे हन ऐसे करके। उहाँ रहिबे तो ऐसे लगी कि हमन अच्छा काम करत हन, ऐसे टाइप से लगत रहिथे। नहीं, कब समझ आइस कि फंसे हन ऐसे, कि कब से लगिस तोला? फंसे हन ऐसे करके पता चलिस हे ना कि मोर पापा बोलत रहिस तोर से मिले बर आत तोर भाई बहिनी मन ऐसे करके, और बात करंव भी ना ओकर मन से, घर वाले मन से, तो मैं एकदम चिड़चिड़ा जात रहे, हमन मोर काबर फोन करत कि एक ठीक बात जाके इंचार्ज ल बता देवन हमन। भागे के भी प्लान बनाए रहे, तेनो ल जाके बता देवन, मैं भागना चाहत रहे ऐसे करके, मतलब अतना ओकर मन के कंट्रोल में रहन, हिप्नोटाइज जैसे। और वो हर एक चीज़ घर के मन जो भी बोलतिस तेन ला जाके बता देतेन। फिर ओमन बोलतिस, त मोर पापा बोलिस, "तोर भाई बहिनी मन मिले बर बस आत हे," ऐसे करके। त मैं जाके बताऊँ, "ठीक है, आ जाही," ऐसे करके। तन ओमन ह आइस हे, तभो ले मोला कोई फर्क नहीं पड़िस हे कि मोर भाई बहिनी मन आए हे ऐसे करके। मैं ह उ मैडम ला कहा था, "मोर भाई बहिनी कुतिया मन मोर से मिले बर आ गे," ऐसे ऐसे करके कुछ भी गाली दे हवं। मोला अतना भी समझ नहीं रहिस कि ओमन पानी गिरत म, बरसात म, बिजली कड़कत म कांपत आए रहिस हे। मोला कुछ फर्क नहीं पड़िस हे अतना, मतलब ओकर मन से नफरत टाइप से हो गे रहिस मोर घर परिवार वाले मन से। तभो ले अब चलो, मतलब बने लग जी, थोड़ा फॉर्मेलिटी निभाए बर मिल के आ जात हूँ करके गे हूँ। याद करके गे हूँ, मोर बड़े भाई हरे त पाँव पर लूँ, अब बहिनी के त नहीं परना है, ऐसे कह के मैं याद करके गे हूँ। फिर गे हूँ, बुला हूँ, ओकर मन के कल्चर ये सिखाए जाथे कि घर वाला मन जैसे आवत ना, तब फॉर्मेलिटी ओकर मन से अच्छा बिहेव करना है, ओमन ला पता नहीं चलना चाहिए कि ते तकलीफ में हस, ऐसे करके। त ओकर बाद ओमन ला लेके गे हूँ, जिहाँ रहत रहेन अपार्टमेंट मिले तिहाँ ऑफिस ले। तहन का किथे, ओमन, मोर बहिनी किथे कि मोर माँ ह एडमिट हवे, एकदम सीरियस कंडीशन में हवे घर में, ऐसे कर, मतलब अस्पताल में भर्ती करके। ओकर बाद भी मोला कोई फर्क नहीं पड़िस, मोर माँ भर्ती किस तभो ले। नहीं त आम रहिते, मतलब जनरल रहिते, मैं फड़फड़ा के गिर सकत रहे, मोला एकदम मतलब अलग लगतिस, दुख होतिस, लेकिन मोला कुछ नहीं लगिस। फिर तुरंत कॉल करे इंचार्ज ल, मोर ऐसे ऐसे कहत, मोर घर के मन लेगना चाहत कहिके। ओ किथे, "तोर घर के मन झूठ बोलत हे।" अब महू लगिस झूठ बोलत हे ऐसे करके। अउ ओकर बाद ना बोलथे इशारा में 2 दिन के बाद आहूँ बोल, अइसे कहिके बोला। तो मैं हा कुछू नहीं बोले हँव, चल जाना अइसे कि एक तरफ से ना 20% मोला लगे कि मैं भाग जाऊँ, लेकिन 80% लगे कि नहीं, इहें रहिहाँ, अइसे टाइप से लगे। तकलीफ पात रहेंव, फिर भी लगे इहें रहा अइसे करके। ओकर बाद ओमन लेके गिस, अब फिर भी रस्ता में लगे मैं गाड़ी ल कूद दऊँ का, वापस चले जाऊँ का, अइसे करके। लेकिन जब गे हँव ना, तब मैं अउ भी यहाँ रायपुर बार बार यूनिवर्सिटी में पेपर ऊपर दिवाए बर आए हँव, एनसीसी में आए हँव, कोटा स्टेडियम हर बार अकेला आवत गे हँव। त जब ओमन मोला लेगिस ना गाड़ी में धर के, बाइक में, इसने मोटरसाइकिल में, त मोला समझ नहीं आइस, मैं ओकर मन से पूछेंव कि ये कौन सा रास्ता लेके जात हो अइसे करके। वो रास्ता से मैं कई बार आए चल दे हँव। त ओमन किसे तोला नहीं पता, नहीं याद हे का अइसे करके, त तुमन मोला आन आन डहर ले लात हो अइसे कहिके केहे हँव। त मोर बहिनी किथे, "इहाँ तो धीरेंद्र शास्त्री आवत हे, त जानत हस का?" अइसे कहिके। त नहीं, मैं नहीं जानत हँव किथे, तो इनडायरेक्ट पूछिस, "ते न्यूज व्यूज देखथस उहाँ धन नहीं?" कहिके। त हमन ला सब सोशल मीडिया से दूर रखे गे हे, बस नंबर वंबर दे देथे कहीं कुछू, जेमा फोन कर करके रेज्यूम मंगाना रहिथे काम के बारे में, लड़की लड़का मन ला बुलाना रहिथे, बस उही काम। 1:30 के बजत ले करवाथे, ओकर बाद सुबह करवाथे, दिन भर ऑफिस में रहिके उही काम करवाही, क्लास दिही तोला, तोर पूरा ब्रेन वॉश करही। लेकिन पता नहीं रहा कि ब्रेन वॉश होवत हे इसे टाइप से, हमन ला बने ज्ञान मिलत हे इसे लगथे। ये बोले जाथे कि तुहर जतना भी डिग्री हे, डिप्लोमा, जतना भी तुमन करे, बीए, बीटेक, अउ इंजीनियरिंग वगैरह, एलएलबी, सब ला भुला दव। माँ बाप जो हे, ओमन ला भी भुला दव। सिर्फ और सिर्फ हमर काम में ध्यान दव, ये तुहर मन के काम हरय। एकर से तुहर काम होही, फ्यूचर बनही। जैसे विराट कोहली अपन, ओकर बाप भी खतम होइस, त अंतिम संस्कार में नहीं गिस, तब जाके वो कहीं नाम बनिस, ओला दुनिया जानथे आज। उसने तुमन ला भी अपन माँ बाप ला भूले लगही, साइड करे ल पड़ही, ऐसे ऐसे करके सिखाए जाथे। माँ बाप सिर्फ हमन हरन, हमन तुहर मन के फ्यूचर बनाथन, ऐसे कर करके ना घर वाले मन के खिलाफ भड़काथे। यहाँ तक कि लीगल ओमन ह अतना स्ट्रांग एविडेंस मजबूत करे कि हमर मन के अपन इच्छा अनुसार, अब हमन तो ओकरे कब्जा में हो गए रहेन, समझ जाओ, ओकरे ब्रेन वॉश से, त हमन अपन इच्छा से स्टाम्प, यहाँ कलेक्टोरेट से लेके स्टाम्प वगैरह लेके लीगल वीडियो बना के कि हमन अपन इच्छा से कंपनी ल ज्वाइन करे हन। ये कंपनी के ऊपर कोई भी दावा आपत्ति, कोई भी केस फाइल नहीं कर सकन। ऐसे करके हमन खुद साइन करे हन, खुद वीडियो मन बना के अपन रखे हवे एविडेंस, जेकर से हमन ओकर ऊपर केस नहीं कर सकन, ऐसे टाइप से। ओकर बाद अभी जब ट्रेनिंग देवत त कंपनी के नाम भी चेंज कर दे हे, और कंपनी के जो एमडी है ना, ओकर नाम भी और सरनेम भी पूरा हटा दे गे हवे। त मोर बहिनी मन जैसे कि पूछिस कि न्यूज़ नहीं देखस का, ऐसे करके फिर घर लेके गिस ना, त मैं अउ लड़त रहे ओकर मन से कि हमर कंपनी लीगल है, मतलब फ्रॉड व्रॉड नहीं है, कुछ नहीं, मैं कुछ नहीं फंसे रहे हूँ। हमन कहते पूरा तरीका से फंस गए रहे, ऐसे करके मैं ओकर मन से लड़त रहे। तब जाके मोला बताइस कि भिलाई के न्यूज़ जो इही वाला जो न्यूज़ है, तेन ला दिखाइस हे। तब मोला लगिस कि कहीं कहीं हाँ, ये सब सही है, ऐसे करके। तो फिर ना, क्रांति सेना वाले भाई, छत्तीसगढ़ जोहार पार्टी वाले भैया मन ह से मीटिंग वगैरह होइस हे, ओमन ला पूरा अपन आप बीती बताहूँ एक महीना के। तब फिर जाके ओमन बोलिस कि पास के नज़दीकी थाना वाना म हमन ह रिपोर्ट वगैरह करके देखबो, ऐसे करके। लेकिन वहाँ भी जो टीआई रहिस, तेन नदारद रहिस, दू तीन घांव गे हन त कुछ काम नहीं नदारद रहिस, मतलब नहीं मिलबे नहीं करिस? नहीं, नहीं मिलत रहिस हे। कौन से थाना है? धरसीवा थाना। 3 दिन ले घूमे हो, 3 दिन ले गया हो शिकायत करे बर? हाँ, नहीं आतिस, कल आहा, नहीं आए, 2 दिन बाद ऐसे करके। और ये रहिस कि जो इन्फॉर्मेशन है हमन ह कि अपन परिवार वाले मन ला, भैया मन ला लेके जाबो, हाँ, अउ लइका मन है हमर असन, ते मन ला छोड़वाबो ऐसे करके। लेकिन वो बात हमर तक बस सीमित रहिस, हमर पार्टी वाला मन जो भैया हवय ओकर मन तक सीमित रहिस, कहीं लीक नहीं करे रहिस। जैसे थाना गे हन ना, दूसरे दिन मोला इंचार्ज के फोन आवत रहिस हे, मैं एप्लीकेशन लिख के आए रहूँ कि मैं एक दिन में आवत हूँ मोर माँ से मिल के, ऐसे करके। फोन करके मोला धमकी मिलत कि कहाँ हच, कब आत हच, ऐसे करके। मैं बोले, "सुबह आत हूँ," ऐसे बोले ना, ऐसे करके। "काकर साथ आत हच?" बोलथे, त मैं बोले, "मोर भाई साथ आत हूँ मैं, हाँ," ऐसे बोले। "भाई साथ आत हच कि गाँव पूरा 50-60 लेके आवत हच ते, हाँ, सुनई म आए हे," ऐसे करके इंचार्ज बोलत रहिस हे। त नहीं, ऐसे कुछ नहीं कि मैं नॉर्मल बात करे हूँ, तो फिर बोलत हे, "ते तो अतना अतना लेके आवत हस, तोर गाँव में अउ भी गे हे जो कंपनी में रहिस, तेन ह छुट्टी मांग के गे, तेन दोनों मिल के तुमन ह ऐसे ऐसे करके आवत हव, यहाँ के खिलाफ हव," ऐसे करके। फिर मैं नॉर्मल बातचीत करके रख देंव। त वो बात कहाँ से लीक होइस, ओमन ला कैसे पता चलिस कंपनी वाला मन ला, ओकर भी अभी कुछ पता नहीं है। आशंका जतात कि वही टीआई वाई मन बता उता दे होही, ऐसे कुछ उतना कंफर्म नहीं की सकन। और जो पैसा भी हमन अरेंज करके दे हन ना, ओला ना ऐसे बोले जाथे कि ना, जतना भी तोर मोबाइल के कॉन्टैक्ट में हवय, जतना भी नंबर है तोर मोबाइल में, सबसे पैसा मांगव। आज एक दिन पता चलही कि कौन अपन है, कौन काकर है, पैसा में सब समझ आ जाथे। ऐसे करके जेन 200 देवत त 200 धरा, 100 देवत 100 धरा, ब्याज में लेना, ब्याज में लेवव। ऐसे लगही उतना टाइम कि ते अपन किडनी बेच के दे दव, भीख मांग के दे दव, अतना अपन मतलब ना ब्रेन वॉश कर दे रहिथे। घर वाले मन ला बिल्कुल नहीं बताना है, तोर मन के पैसा 15 दिन में रिकवर हो जाही। मैं बिना घर वाला मन ला बताए 50,000 रुपये 3 दिन में अरेंज कर डरे हूँ। जेन 200 रुपये ककरो से उधार नहीं मांग सकत रहे, 50,000 रुपये अरेंज करके 3 दिन में 10 तारीख के ओमन ला पूरा दे देंव पैसा ला। सबसे उधारी मांग के दे? सबसे उधारी मांग के, इंटरेस्ट में लेके सब ला दे देंव। मोर घर वाले मन ला अभी पैसा वापिस मिलिस? पैसा नहीं मिले ना, आईडी नहीं मिले, लाइसेंस कहीं नहीं मिले है। वापिस चाहिए पैसा? पैसा वापिस चाहिए, ओकरो भी मतलब उतना ये नहीं है भैया कि मिल जाए ऐसे करके। का कार्रवाई चाहत हस तें? ओकर मन ऊपर का कार्रवाई होना चाहिए? मैं ओकर मन ऊपर ये कार्रवाई चाहत हूँ, जितना भी ओमन बोले है ना, ओमन झूठ के आधार में बोले है, काम ल भी हर एक झूठ के आधार पे बोले है। और मोर अस कतनो लइका है, लड़की मन है, जो मन बाहर बाहर लोकल एरिया से, आदिवासी क्षेत्र, जंगली क्षेत्र से ज़्यादातर आए है, बालोद, सक्ती, कोरबा, सरगुजा, महासमुंद, ए मन से आए है, तो ओमन भी वैसने कर करके अरेंज करे पैसा, तो ओमन ला निकाले, ओमन अपन माँ बाप से दूर मत हो, ऐसे अभी करके। ओमन वहीं हैं? अभी ओमन वही है, ओमन पूरा अपन माँ बाप के खिलाफ है। जैसे मैं अपन माँ बाप के खिलाफ रहे हूँ ना, वैसने ओकर माँ बाप मन जाके माथा भी पटकही, तभो ओमन वापस नहीं आवा। एक कंडीशन में ओकर मन के मतलब ब्रेन वॉश ओमन हिप्नोटाइज करते हो? हाँ, वैसने टाइप से हिप्नोटाइज हो गए, ओमन आबे नहीं करे, ऐसे टाइप से हवे। अभी का होना चाहिए? मतलब अब तो तुमन वहाँ से बाहर निकल गए हो, तुमन ला हिप्नोटाइज कर दे रहिस हे। हाँ। तुमन का चाहत हो, कंपनी बंद होवय, ओमन जेल होवय, ओकर मन ऊपर का कार्रवाई चाहत हो तुमन ह? मैं ह चाहत हूँ कि वो कंपनी पूरा सीज कर दे जाए और ओकर लाइसेंस वगैरह रद्द कर दे जाए, जेकर से ओमन ह कल के दिन में फिर से रिमांड में, अभी खैर हर ओमन ला ले गए हे, लेकिन छूट के फिर ओमन वहीच काम करही, तो ओकर वजह से ओकर मन के जो भी लाइसेंस वगैरह प्रोवाइड करे हे, वो सरकार जितना भी रजिस्ट्रेशन वगैरह जो भी दे ना, वो पूरा बंद कर दे, जेकर से ओमन अपन काम, ये जो नेटवर्क मार्केटिंग वाला जो सिस्टम है ना, वो करबे मत करे। छत्तीसगढ़ के अधिकांश क्षेत्र ऐसे हे, जहाँ आज के युवा ह बेरोजगार हे, ओला कोई नौकरी के तलाश हे, अउ जो युवा मन ह नौकरी के तलाश करथे, त फेसबुक, व्हाट्सअप, अलग-अलग माध्यम से देखत रहिथे कि भैया कहाँ नौकरी निकलत हे। अउ कोई मैसेज आथे जिहाँ बता देथे कि डाटा एंट्री ऑपरेटर के नौकरी अउ कोई नौकरी हे, त लोगन मन सीधा कांटेक्ट करथे, बेरोजगार युवा कांटेक्ट करथे एकर पाके कि भैया 2 रुपया कमा लूँ उहाँ जाके। अउ यही जो मैसेज हे अउ यही रणनीति के जो हे एमन शिकार होथे युवा मन ह। अउ एकर फायदा जो हे ऐसे जो कंपनी अपन आप फ्रॉड कंपनी टाइप के बनाथे, वो लोगन मन ह फ्रॉड करथे छत्तीसगढ़ के लोगन मन संग। भाई, तोर का नाम है यार? मोर हेमराम यादव। कत्ता पढ़े हो तुमन? मैं बीए फाइनल ईयर। तुमन सब जन कत्ता कत्ता पढ़े हो तुमन? BA first year. सब कॉलेज करे हो? हाँ। सब ग्रेजुएट। आप 12वीं किए हैं? हाँ, मैं फर्स्ट ईयर। तैं फर्स्ट ईयर होते हैं? मैं पोस्ट ग्रेजुएट। होते हैं? BA final year. अउ ते भाई कत्ता पढ़े हस? 12वीं। मतलब सोचा, 12वीं पढ़े युवा तको हे अउ पीजी मतलब पोस्ट ग्रेजुएशन करने वाला युवा तको हे। कैसने कार्रवाई चाहत हस दोस्त एकर मन ऊपर ते? कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए और वो कंपनी है जो ला सील करना चाहिए, बंद करना चाहिए। काबर हमन जैसे युवा हवन, वैसे बहुत झन हवय जेन मन फंसे हे अउ ओमन ला निकालय। ऐसे का है कि अब वो चलते रही त अउ अगला जो नहीं तेमन फंसी, ओकरो मन के लाइफ बर्बाद होही। अब जैसे हमन तो फंस गए रहेन फंसे बर, अब जैसे अभी मन करके निकल गए हमन, तो यही चाहतन कि कड़ी से कड़ी कार्रवाई हो। ते कैसे निकलेस यहाँ से बाहर ते? मतलब ये बताइस हे मन ह कि गे रिहिस हवय, तो वो बताइस हवय कि मतलब यहाँ मतलब एकर मन के कांटेक्ट से ते ह वहाँ गए हस। हाँ। और ऐसी दूसर दूसर के कांटेक्ट, अपन अपन कांटेक्ट से जो जो तुम्हार कांटेक्ट लिस्ट में रहिथे, जो तुम्हार दोस्त है, जो तुम्हार यार है, ओमन ला तुमन ला बुलाना रहा है, ओमन ला ज्वाइनिंग कराना रहा है। और त समझाओ, कंपनी के यही बुता रहिस हे कि एक लड़की या एक युवा ला पहले ज्वाइनिंग कराना है, कोई माध्यम से ज्वाइनिंग कराना है, और ओकर कांटेक्ट में लगथे, ओला पहली तो लालसा देना है कि तुमन यदि ज्वाइनिंग कराहू तो तुमन ला ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा मिले। त वही जो लालसा है, एकर जो ये मन शिकार होथे, वो शिकार होए के बाद में ये युवा मन ह अपन आसपास के अउ जो युवा रहिथे, ते मन ला अपन जो है शिकार बनाथे अउ कोशिश करथे कि अधिक से अधिक युवा एकर मन के भीतर में जुड़ सके अउ अधिक से अधिक युवा जुड़ही त अधिक से अधिक पैसा कमा सके। यही पूरा मामला है। हाँ, यही पूरा मामला हरे। हाँ। हाँ। ओमन बोलथे कि डाटा ऑपरेटिंग या डाटा एंट्री काम ऐसे करके और सिस्टम में रही के करना है ऐसे करके, तो सामने वाला मन ला लगथे कि कंप्यूटर सिस्टम में रही के करना है ऐसे करके, लेकिन ओकर मन के कहे के मतलब ये रहिथे कि डाटा एंट्री त जितना भी रेज्यूम वगैरह आवत हे, ते मन ला कॉपी में एंट्री करना, ना कि कंप्यूटर सिस्टम में। और सिस्टम के मतलब ओकर मन के ये होथे कि ओकर मन के जो तरीका है करे के, ओला ओमन सिस्टम में बोल देथे। त सामने वाला जैसे मन हमन कंप्यूटर ला सिस्टम बोलथन, हाँ, हाँ। ऑपरेटर ला सिस्टम तो सामने वाला मन ह जो भी समझे, हमन अपन जगह में सही हन, ऐसे मतलब ओमन अपन तरफ से ना पूरा सही हन, ऐसे वाला बना देथे। ठीक है, ठीक है। त ये वो युवा है, जे युवा मन ह अइसने कंपनी के शिकार होए। अउ हमर छत्तीसगढ़ के राजधानी कैपिटल जो हे, रायपुर जो हे, एकर आसपास आउटर इलाका में, रायपुर में भी ऐसे कई कंपनी संचालित हे, जे कंपनी मन ह छत्तीसगढ़ के जो गांव के युवा हे, जो अलग-अलग जिला के, छत्तीसगढ़ के जो दूरस्थ जिला हे, चाहे वो बालोद होवय, जशपुर होवय, बस्तर के, कांकेर के, अलग-अलग जिला के जो युवा हे, तेमन ला अपन शिकार बनाथे। ग्रामीण युवा मन ला, बेरोजगार युवा मन ला अपन शिकार बनाथे अउ ओकर मन से पैसा लेथे अउ पैसा लेके बाद में ये युवा मन ह, हमर छत्तीसगढ़ के जो बेरोजगार युवा हे, वो मन ह ये कंपनी के अइसने फ्रॉड के शिकार हो जाथे। हाँ, अउ खाए पिए बर कुछु नहीं देवय, एक टाइम बस दिही या तो फिर देवत भी नहीं रहिस हे। अउ घर वाले मन ला, दे मन ला बताए ल कहत रहिस कि ये मन ला सब खाना हे, अइसे करके ओमन खुद भेजे रहिस, जेला बाप पुरखा हम कभू देखे नहीं हन आँखी म तेन ला। अउ हमन ओकरे मन के कहे मुताबिक हर चीज ला ये मन ला दिखावन कि हमन ये सब चीज ला खाथन अइसे करके। अउ घर वाले मन ला लगे कि हाँ, मोर बेटी बेटा मन ह बने बने खात पियत हे, उहाँ बने हाबय अइसे करके। ओमन जइसे कहे वइसे हमन करन। का का खाए पिए ल देत रहिस तुमन ला त उहाँ? उहाँ बस उही अधकुचरा चाउर दार, दार घलक नहीं चुरे रहत रहिस, पनछुहा खिचड़ी विचड़ी देवय थोक बहुत। चावल, बस चावल और अचार, चावल अचार। और ऐसे भी रहा है कि मतलब 2-3 दिन से खाना भी नहीं देवत रहिस, तो भी हमन बिना खाए रही जान। हमन ला ये तक भी नहीं पता रहिस हे कि हमन भूखे हन, हमन ला खाना के जरूरत है, ये तक नहीं रहिस हे। अतना हमन ला अपन मोह में डाल दे रहिस हे। घर बर कोई परिवार ला कुछ भी ला नहीं पता रहिस हे। मैं जब यहाँ आ हूँ, मोला कल एकर मन के द्वारा एकर मम्मी पापा मन ह लइस हे, तो फिर मैं कल से निकले हूँ। तो कल मैं अब जब मोर भाई मन आइस हे, तो मोर भाई ला नहीं पहचाने हूँ, मोर गाँव के जो बाकी भैया वैया मन रहिस हे, सब दादा वादा, कोई भी नहीं पहचाने हूँ, एकदम से पूरा भूल गे रहे हूँ। फिर जब यहाँ आ हूँ, मुँह धुवइस हे मोला, जब खिलइस हे यहाँ के खाना ला, तब जाके मोर होश आइस हे, तब मैं जाके थोड़ा पहचाने हूँ। पता नहीं का का मैं बहुत सारा मतलब गंदा गंदा भी बोले रहे हूँ कल भी। और मोला आज पता चलिस हे कि मैं कल का का बोले हूँ, मतलब कल मोला बिल्कुल भी पता नहीं रहिस हे। मतलब वो नशीला पदार्थ भी खिलात रहिस का खाना के साथ में, ऐसे कुछ है? अब हो सकत भैया कि नशीला पदार्थ खिलात रहिस होही, और ऐसे ट्रेन करे कि अगर कंपनी के खिलाफ अगर कोई सामने वाला कुछ बोलत हे, तो सीधा ओकर मन के दाई बहिनी ल धरो, डंडा दे धर के मारा ओमन ला, ऐसे करके ऐसे ट्रेन करे जाथे कि कंपनी हमर मन के माई बाप हरे, जो भी हरे। सरकार में जो लोगन हे, जो जिम्मेदार लोगन हे और जे अधिकारी हे, जब तक ऐसे फ्रॉड कंपनी के ऊपर में कार्रवाई नहीं होही, तब तक छत्तीसगढ़ के जो लोगन हे, छत्तीसगढ़ के जो मासूम लोगन हे, अइसने कंपनी के, अइसने फ्रॉड लोगन मन के शिकार होवत जाही। काबर कि हमर छत्तीसगढ़ में बेरोजगारी जो हे, बड़े संख्या में हे। अउ ये फ्रॉड कंपनी ले बचना हे, त फ्रॉड कंपनी के ऊपर सरकार ला अउ जिम्मेदार अधिकारी मन ला कार्रवाई करे के जरूरत हे। यदि ये कंपनी ऊपर कार्रवाई नहीं होही, यदि ये कंपनी वाले मन ला सबक नहीं सिखाए जाही, त अइसने छत्तीसगढ़ के युवा मन ह, मासूम युवा मन ह अइसने कंपनी के शिकार होवत रही। अभी हमन ह वो युवा मन से बात करे हन, जे युवा मन ला फर्जी कंपनी, फ्रॉड कंपनी ह अपन शिकार बना रहिस, ओकर परिवार के लोगन हे, वो परिवार के लोगन मन से बातचीत करथन। दीदी, आपके बहिनी रहिस हे जो कंपनी में गे रहिस हे? नहीं, मोर बेटी हरे। आपकी बेटी हरे? हाँ। कैसे पहुंच गे रहिस दीदी वहाँ? वो ह जो हमर गांव में से अउ एक गुड़िया गे हे, ओकर द्वारा मोर गुड़िया ह मतलब फ्रेंड रहिस हे, तो ओकर जरिए से वो गे हे। अउ पूरा म पूरा झूठ बोल के लेगिस हे कि कपड़ा के बहुत बड़े फैक्ट्री हरे, ओमा चार ठो ब्रांच चलाथे, जैसे मीशो, फ्लिपकार्ट वगैरह हे, वो सब चीज़ के कपड़ा के सेलिंग होथे, तो काउंटिंग वगैरह करना हे, ऐसे करके झूठ बोल के ले गे हे। हमन कम से कम 50 बार लड़की मन ला पूछे हन कि सही सही बतावा करके, लेकिन लइका मन ह जो लेगे रहिस वो लड़की हमन ला मतलब इतना बार पूछे के बावजूद कभी बताए के कोशिशे नहीं करिस। फिर धीरे धीरे ओकर मन के झूठ सामने आवत गिस हे, हर रोज एक नया चेहरा, हर रोज एक नया झूठ, कि आज अउ कुछ अउ झूठ तो कल अउ कुछ झूठ, मतलब सामने एक एक झूठ सामने आवत गिस हे कि ओकर से हमर दिमाग ह डिस्टर्ब होइस हे कि आखिर इहाँ होवत का हे, काबर हर रोज एक नया झूठ सामने आवत हे। जे समय लेगिस ओ समय तो काम हे करके बोले रहिस हे, लेकिन अब का होगे कि हर रोज नया नया बात सामने आवत हे। ऐसे करके जब हम परेशान होवत गे हन, फिर अपन गुड़िया ले फोन में बात करे के कोशिश करन, त ओमन ह एकदम सामने में रहाय, बात नहीं करन देवत रहिस हे। फिर मैं बोले हूँ कि तोला ओती से बात करत नहीं बनत बेटा, तो फिर ठीक हे, ते हाँ या ना में जवाब दे। मैं सवाल करत हूँ, जे चीज़ अगर सही गलत लगत हे, त सिर्फ ते सवाल हाँ या ना में जवाब दे करके। फिर जब मैं पूछत जाऊँ, तो वो हाँ या ना में जवाब देवत गिस हे। फिर मोला उचित नहीं लगिस, त मैं ओला चुपके से कि मैं ह माना के दुर्गा देखाय लेगहूँ बेटा, चल करके ओला बोल के, झूठ बोल के मैं वहाँ से निकाले हव। फिर ये डिसीजन ले हव कि मोर पैसा डूबही डूबही, मोला पैसा से कोई लेना देना नहीं है, मैं तो अउ कतको पैसा कमा लूँ, जिंदगी अच्छा रही तो, लेकिन मोर जैसे अउ जो बच्चा हवय, मोर लइका, माँ बाप हे, ओमन नहीं परेशान होना चाहिए करके ये कदम ला मैं ह क्रांति सेना द्वारा मैं मदद मांग के ये कदम ला उठा हव। मैं बहुत बहुत आभार हव, बहुत बहुत धन्यवाद जो क्रांति सेना वाले भैया मन ह अपन टाइम निकाल के पूरा हमर मन के मदद करिसे, सहमत करिसे, दिल से धन्यवाद करत हव। मतलब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तुमन मदद ले हो, हाँ। तो ओमन सामने आइसे, ओकर बाद जो है, हाँ। ये जो कार्रवाई होना रहिसे, वो हो गइसे। हाँ, होइसे। नहीं तो भैया, हम लोग, मतलब, हमन अपन पुलिस थाना में, अपन एरिया के में गे रहेन, हाँ, दो बार गे हवन। एक दिन में हमन ह सुबह टाइम 12 बजे के आसपास गे हन, हमर धरसीवा थाना में। हमर मन के कोई बयान या हमन ला पूछना भी जरूरी नहीं समझिस कि का प्रॉब्लम है करके। ओकर बाद हमन ह 7 बजे, 7, 7:30 बजे तक हमन फिर गे हवन धरसीवा थाना। वहाँ भी हमन ला पूछना जरूरी नहीं समझिस, अउ उल्टा हमन ला ये बोल दिस कि दो झन भी आहू तब भी तुहर काम होही, तुमन ला इतना आदमी लेके आए के काय जरूरत रहिसे, ऐसे कहिके बोल दिस। अउ हमर मन के कोई बात नहीं सुनिस, त हमन ला लगिस हे कि क्रांति सेना के जो भैया हे, उही मन हमर माँ बाप सब, अब उही मन हमन ला जो न्याय दिलाही करके हमन ह फिर ओकरे मन के गुहार लगा हन अउ ओकरे मन से मदद मांगे हन अउ हमन ला पूरा सफल मिलिस हे जहाँ तक। ऐसे वो कतना, मतलब तुहर गांव के पाँच झन लगभग हेबे उहाँ? चार झन। चार झन। हमर गांव। त वो कतना झन के पैसा अभी रिटर्न करिस ओमन ह? एको झन के रिटर्न नहीं करे, पूरा सब झन के ना, मैं मतलब 50-50 हजार लगे हवय। सबके 50-50 हजार? हाँ, हाँ, 50-50 हजार लगे हे, जेमे 1 रुपया भी अभी वापिस नहीं होए हे। अउ जितना भी सब माँ बाप पूरा गरीब कंडीशन के हन कि खात हन तब कमात हन, ये कंडीशन हे, तो सब पैसा मांगे हन त कोई ब्याज में लाहे, सब ब्याज में ला लान। आजकल कोई जुगाड़ करे होती, हाँ, आजकल कोई परिवार वाले कोई ककरो पैसा के नाम में कोई सहमत नहीं करे, तो सब ना मतलब समिति वगैरह हे, ग्रुप वगैरह, वहाँ से उठा के दे, वहाँ से मतलब पैसा, हाँ। जब पैसा की जरूरत होथे कहीं, हाँ, हाँ, तो वहाँ से मतलब हमन अरेंजमेंट करे हन, ऐसे सब बात हरे भैया। ठीक है। हाँ। जे मन वहाँ पहुँचिस कल रात के, ओकर मन से ही बात करबो, ओमन का कहत हे, अउ बाकी लोगन मन हा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन हा वहाँ रात के गे रिहिस, रात के का कुछ होइस हे, ओला जानबो हमन। भाई, कल रात के तुमन हा वो कंपनी में गे रहे हो, जे कंपनी हा कई युवा मन ला, छत्तीसगढ़ के लइका मन ला बंधक बना के रखे रहिस। जब तुमन कल रात के वहाँ गे हो, तो का देखे हो तुमन? आपके चैनल और जतका आपके चैनल के देखोइया ला जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। हमन का हे, पहली तो एसपी ऑफिस आ रहेन। धन्य है कि एसपी साहब ला कि एक बार में हमन के गुहार लगाए में ये मतलब कदम ला उठाइस हे, तुरंत क्राइम ब्रांच वाला टीम ला पूरा भेज के वहाँ करिस हे और पूरा जो भी वहाँ जो एकर अकाउंट में पैसा जाथे, जो वहाँ के मतलब मेन है, ओला पकड़ के लइस हे। तो जैसे मैं घर गे हूँ, ओकर बाद गोपी भाई ह मोला फोन करिस कि मुजगहन थाना में ओमन ला आके बैठाए हे, आओ सब झिन पहुँचो। तो फिर मुजगहन थाना में पहुँचे हन, सब झिन ला बैठाए रहिस हे, पूछताछ करत रहिस हे ओमन ला, अपराधी मन ला। तो ये मतलब सोचो कि आए दिन छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होवत हे, छोटे छोटे हमर बहनी मन के साथ, मतलब इतना बहला फुसला के ओमन ला इतना गोरख धंधा करत हे, नेटवर्क मार्केटिंग, मतलब 1 लाख दुहू तो अतका कमाहूँ, 2 लाख दुहू तो इतना आपके अकाउंट में जाही, 3 लाख दुहू तो अतका, मतलब बहला फुसला के पूरा माइंड ला इतना डाइवर्ट कर दे हे ओमन के, मतलब ओमन अपन महतारी ला छोड़ के जो मालिक बना हे तेला भगवान समझ गए हे, मतलब आना नहीं चाहते, इतना डाइवर्ट कर दे हे और मतलब हिप्नोटाइज करत हे ओमन ला। मतलब पूरा, मतलब खुद ला भुला गए हे मोर घर कहाँ है, इतना मतलब माइंड ला ओमन के डाइवर्ट कर दे हे कि मोर घर मतलब यही है, मोर भगवान भी यही है, मैं जाना नहीं चाहते अपन घर, मतलब इतना समझाने के बाद भी ओमन ला समझ नहीं आते, ऐसे डाइवर्ट कर दे हे ओमन के माइंड ला। ओकर मन ऊपर का कार्रवाई होना चाहिए, जे मन ये प्रकार की घटना ला अंजाम देथे, जे मन हा छत्तीसगढ़ के जो बेरोजगार युवा है, ते मन ला अपन शिकार बनाथे, ओ मन ला ठगे के काम करत हे, ओकर मन ऊपर कैसे कार्रवाई चाहत हो तुमन? देखो भैया, मैं तो बोलना चाहत हूँ शासन प्रशासन ला, मैं धन्यवाद भी दे हूँ एसपी साहब ला, जो तुरंत के तुरंत ओमन के ऊपर कार्रवाई करिस हे। मैं जितना भी धन्यवाद दूँ एसपी साहब ला, उतना ही कम हेवय। लेकिन मोर शासन प्रशासन में बैठे मुखिया, एक पान ठेला भी खोलथे कोई भी, तो नगर निगम ला जाके वहाँ भेजथव आप मन कि मतलब लाइसेंस है कि नहीं आपके पास, वो क्या बोलते हैं दुकान के लिए? गुमास्ता। गुमास्ता है कि नहीं, मतलब एक एक तो जानकारी पूछथे, फूड के लाइसेंस है कि नहीं। तो इतना बड़ा गोरख धंधा चलत हे, नेटवर्क मार्केटिंग, तो हमर मुखिया कहाँ गे? पूछना चाहिए। इतना बड़ा हर जिला में होथे, वो जिला में पकड़ाथे तो दूसरा जिला में जाथे, ये दूसरा जिला में पकड़ा, तीसरा जिला में जाथे, मतलब हर जिला में छत्तीसगढ़ में ये मन पूरा क्राइम के काम करत हे अउ हमर मुखिया चुपचाप बैठे हे। का ओकरे बनाए रहिसे मुखिया? जाके पूछना चाहिए। इतना ये गोरख धंधा चलात ते मन ला का बर बनाए हे तुमन ला मुखिया? ओकर मन के जिम्मेदार अधिकारी भी हे ओकर बर, जिम्मेदार अधिकारी मन ला भी काम करना चाहिए। करना चाहिए। हाँ। ए अजय भाई, ते बता मोला, जे ए प्रकार के ठगी करत हे छत्तीसगढ़ के युवा मन संग, छत्तीसगढ़ के लइका मन ला जेमन ठगत हे, ओकर मन ऊपर कैसे एक्शन होना चाहिए यार? मोर हिसाब से तो जहाँ तक लगथे, मानव तस्करी के आरोप, मतलब ओकर मन ऊपर एफआईआर होना चाहिए मानव तस्करी से लेके, काबर कि आप वो लइका मन ला ये कहत रहिसे कि आप मन के दिवाली के समय पासपोर्ट बना देबो, ओकर मन के वीज़ा बना देबो करके, तो ये मन ला विदेश लेगतिस, विदेश लेगे के बाद एकर मन से पासपोर्ट ला छीन लेतिस, तो ये मन कभी यहाँ के जो छत्तीसगढ़ के गरीब माँ बाप हे, ओमन अपन लइका ल लाए बर जा नहीं सकतिस, और वहाँ से जो लइका मन के जो पासपोर्ट छीनतिस, ओमन ला वापिस ला आ भी नहीं सकतिस। तो मोर हिसाब से मानव तस्करी के मामला हे, ये अभी पता नहीं चलत हे, लेकिन यही आगे जाके यही होने वाला रहिसे हवय। तो धन्यवाद हे छत्तीसगढ़ पुलिस के कि अभी लइका मन बच गए, लेकिन बहुत झन लइका गायब हो गए। वइसे भी छत्तीसगढ़ में अभी भी बहुत झन लइका मन लापता हे। मोला लगथे ओकर मुख्य कारण यही हरे। ह्यूमन ट्रैफिकिंग के जो मामला रहिसे छत्तीसगढ़ में, ओला लेके जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जो प्रमुख हे अमित बघेल भैया, वो भी पहुँचे। अमित भैया ले बात करबो। भैया, ये बड़े मामला लगत हे, काबर कि हमन लइका मन से बातचीत करेन, परिवार से बातचीत करेन, त समझ आइसे कि कैसे ओमन ला हिप्नोटाइज करे गे रहिसे। त भैया, एकर मन ऊपर अइसने जो लोगन हे, जेमन छत्तीसगढ़ के बेरोजगार युवा मन ला ठगे के काम करत हे, एकर मन ऊपर कैसे कार्रवाई होना चाहिए भैया? कप्तान साहब के पास कल भी आए रहिन, संगठन के हमर पदाधिकारी मन, सम्मानित प्रदेश अध्यक्ष जी भी आए रहिन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना डॉक्टर अजय यादव जी, अउ तमाम जतका भी हमर जिला के पदाधिकारी हे, बहिनी मन सब आए रहिन हे। तो कल तुरते कप्तान साहब संज्ञान में लेते हुए त्वरित कार्रवाई करिस, अउ जेन मन संबंधित बदमाशी करत हे, तेकर मन के गिरफ्तारी हो गे। अउ ओमा एफआईआर होके 420 के धारा तो लगे हे, लेकिन आज भी उहाँ 60 से 70 लइका मन ह फंसे हुए हे अउ हिप्नोटिज्म हे, अउ अभी भी ओकर मन के क्लास जारी हे। अउ जेन मन ल गिरफ्तार करके पुलिस लेगे हे, जाके देखो मुजगहन थाना में, ओकर मन के हाथ में मोबाइल हे, जाना माना होटल में आए हे, तैसे कस घूमत हे, किंजरत हे, फोन में बातचीत करत हे। ऐसे गिरफ्तारी कैसे होथे? एला गिरफ्तारी, हमन ला जब गिरफ्तार करथे, हमर मोबाइल, दुनियादारी सब ला नंगा करके रख लेथे। ओकर बाद जेन हमर थाना हे, तेन थाना ल छोड़ के दूसर थाना में हमन ला रखथे। हमन ला ककरो से मिले जुले के परमिशन नहीं दे। ए मन कोन ए? अउ काकर दम में ये मानव तस्करी के काम होवत हे, नेटवर्क मार्केटिंग के बहाना से? अउ ए मन ह लाइसेंस छत्तीसगढ़ में ले हे कि नहीं? अउ ले हे, त कौन अधिकारी ए मन ला लाइसेंस दे हे? अउ कौन सा शर्त में लाइसेंस दे हे? अभी योगेश भाई, मैं बता दौं, 47 नाबालिग नोनी मन ला बिहार में ले जा करके बेचे गे रहिसे, रेस्क्यू करके लाने हे कहाँ? बिहार के एसपी अउ बिहार के कलेक्टर, यहाँ के कोई योगदान नहीं हे। का ये जो मानव तस्करी करके जो 47 नोनी मन ला भेजे हे, का अइसने नेटवर्क मार्केटिंग के आदमी मन करे हे का? माने एकर मन के सूत्र कहाँ से मिलही? अगर ठीक से जांच किए जाए छत्तीसगढ़ शासन के पुलिस के माध्यम से, तो बहुत अकन परत खुलही। अउ एमन ला संरक्षण कौन देवत हे, ये संरक्षणकर्ता के भी नाम उजागर होही। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी चाहत हे कि कौन मन अइसने आन प्रदेश ले आकर के गोरख धंधा चलात हे। अमित भैया, एक मोर सवाल हे, हमन ऐसे बहुत से मामला दिखाएन भैया। एकर पहली भी युवा, बेरोजगार युवा जो कांकेर के रहा हे, बस्तर के रहा हे, जशपुर के रहा हे, अलग-अलग बेरोजगार युवा मन ला, अलग-अलग जगह के बेरोजगार युवा मन ला शिकार बनाए जाथे। मतलब ये रायपुर राजधानी की बात नो हे, जतना बड़े शहर हे छत्तीसगढ़ में, चाहे बिलासपुर होवय, दुर्ग होवय, भिलाई होवय, जतना आउटर इलाका हे, सब आउटर इलाका में ऐसे कई कंपनी चलत हे भैया। एकर बर आप मन कुछ पहल करहू का कि ये जो लइका मन ला मतलब बहला गे, फुसला गे, ठगे जाथे, ये मन वहाँ से छूटय, बेरोजगार लइका मन बर कुछ पहल करने वाला हो आप मन? आपके चैनल के माध्यम से समूचा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया समाज भाई बहिनी मन ला मैं कहना चाहत हौं कि यदि ऐसे कुछ मामला आपके घर में गुजरे हे या आपके लइका मन ला कोनो भरमा करके लेके नौकरी के नाम में, नेटवर्क मार्केटिंग के नाम में, विदेश भेजे के नाम में करे हे, त ओकर जोन आवेदन हे संज्ञान में जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल दव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल दव, अउ एमा मजबूत रणनीति बना करके लोकतांत्रिक ढंग से सरकार से सवाल पूछे जाही कि छत्तीसगढ़ जब से बने तब से ये जेन मानव तस्करी के गोरख धंधा चलत हे, नेटवर्क मार्केटिंग के आड़ में जिस्म फरोशी में हमर नोनी बेटी मन ला भेजे के जेन काम करत हे, एकर बर का कार्रवाई करत सरकार? लोकतांत्रिक ढंग से एक जबर अउ बड़े आंदोलन करबो। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के संग में अत्याचार अनाचार नइ होवन दन। अउ तोर चैनल के माध्यम से मैं सरकार ला भी कहना चाहत हूँ कि ये 47 नाबालिग नोनी मन ला, जेन मन बिहार में ले जा करके बेच के चकला घर में जिस्म फरोशी के गंदा धंधा में जेन मन ला फंसा हे, का एकरे मन के हाथ तो नहीं है वो सब चक्र में? ये बात के भी संज्ञान में सरकार ला लेना चाहिए अउ जल्द से जल्द सख्त से सख्त कानूनी कार्रवाई करके जेल के भीतर भेजे जाना चाहिए। रहिस बात जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी जनहित के मामला ला लेकर के पूरा मुस्तैदी अउ ताकत के साथ में, पूरा ईमानदारी के साथ में वो मुद्दा मन ला लेकर के आवाज़ बुलंद करथे। अउ बहुत ऐसे प्रकरण हे जेमा गिरफ्तारी भी होए हे, न्याय मिले हे छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला। अउ उही दम से मैं आपके चैनल के माध्यम से संपूर्ण छत्तीसगढ़ के रहने वाला भाई बहिनी मन, जेकर लइका मन ला भरमा करके लेगे हे, तत्काल जोहार छत्तीसगढ़ पार्टी के संज्ञान में लाव, ताकि हम मजबूती के साथ में ये जौन मानव तस्करी के मामला हे, दिग्भ्रमित करे के जौन मामला हे, बेरोजगार लइका मन ला गर्त में ढकेले के जौन मामला हे, ये सरकार रोजगार दे नहीं सकत हे, ये सरकार शिक्षा दे नहीं सकत हे, कम से कम सुरक्षा के उम्मीद ये सरकार से जोहार छत्तीसगढ़ पार्टी करथे। अउ यदि यहू नहीं कर सकत ये सरकार ह, तो इस्तीफा दे दय, अउ इस्तीफा दे के अपन घर भेजय, घर बैठय, अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल दय कमान। ये जतका गोरख धंधा करने वाला हे, यदि 24 घंटा के अंदर में जेल के पीछू नहीं जाही, तो फिर जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल तुरते ये संगठन के रजिस्ट्रेशन ला मैं खुद निरस्त करे के आग्रह करूँ। भैया, कतना झन के गिरफ्तारी होइस भैया ये मामला में? अभी तक कतना झन ला गिरफ्तार? अभी गिरफ्तारी होए लुड़ू बुचू मन ला करे। छोटे छोटे, हाँ, मन ला? हाँ, छोटे छोटे, छोटे मछरी मन ला धरे हे, बड़े बड़े मछरी मन अभी भी आजाद किंजरत हे। ओकर मालिक नहीं पकड़ाए। ओकर मालिक नहीं पकड़ाए, कोनो कहत दिल्ली में हे, कोनो कहत बम्बई में हे, कोनो कहत गुजरात में हे। कहाँ के हे मन, कोन हे, कहाँ लाथे अउ काकर परमिशन से छत्तीसगढ़ में खुसरत हे? का ये मन ला जब आथे त एकर मन के पुलिस रोजनामचा में दर्ज करथे का, मुसाफरा दर्ज करथे का? अभी तो एसपी से मिल के आत हो ना आप मन, वो तो बड़े आश्वासन दिस होही आप मन ला, ओमन तो। एसपी साहब के आश्वासन से हम संतुष्ट हन, लेकिन एसपी साहब के ऊपर में भी अउ बहुत झन बैठे, जेन मन ह काम ला खराब करे बर टांग अड़ाए के काम करथे, चाहे वो राजनीतिक क्षेत्र के मनखे मन होय, चाहे एकर जेन बड़े-बड़े बॉस बने तेन मन होय, एमन रोके छेके के कोशिश करथे। एसपी साहब के भी तो एक दायरा हे, एक दायरा के बाद तो अगर ककरो ऊपर ले फोन आगे, होम मिनिस्टर, गृह मंत्री के फोन आगे, मुख्यमंत्री के फोन आगे, तो एसपी साहब कर पाही का कुछु? तो फ्री हो करके जब तक एमा पूरा पूरा जांच नहीं होय, 47 नाबालिग नोनी मन के साथ भी आज तक न्याय नहीं हो पाए, ओहू मन ला न्याय दिवाना चाहिए। अउ जतका प्रदेश भर में नेटवर्क मार्केटिंग के नाम से गोरख धंधा चलत हे, अरे बेरोजगार मन से 50,000, 60,000, 1 लाख, 1.5 लाख ले करके तुमन ला परमानेंट जॉब करबो, परमानेंट नौकरी लगाबो, विदेश में नौकरी लगाबो, तुंहर दाई ददा समझ लो मर चुके हे, अब तुंहर दाई ददा हमन हन। अइसे ढंग के कन्विंस करत हे, लइका मन पैसा लेके आवत हे, अउ का कहत हे, अपने नता रिश्तेदार मन ला, अपने भाई संगवारी मन ला तुमन फोन करके बलाओ, फंसाओ, अउ फंसा करके 50-50 हजार रुपया लाओ ओकर मन तीर, अउ उही हमन जमा करबो, ओमा के जोन 20% हे, 15,000 रुपये, 12,000 रुपये तुमन ला मिलही। देखो, मतलब, कैसे ढंग के गोरख धंधा चलत हे, अउ एमा पूरा पूरा जांच किए जाना चाहिए, अउ न्यायिक जांच जरूरी हे। जब तक न्यायिक जांच नहीं होही, तब तक एकर मन के पर्दाफाश नहीं हो सकय। अउ ये नेंग छूटे के काम छत्तीसगढ़ सरकार के नुमाइंदा मन करही, पुलिस प्रशासन करही, तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तेवर से सबो झन वाकिफ हे। अपन तेवर में लोकतांत्रिक ढंग से एक बड़े आंदोलन खड़ा करबो, ये मानव तस्करी के खिलाफ में, ये फर्जी नेटवर्क मार्केटिंग के खिलाफ में, अउ जतका भी बाहिर ले आए हे, अउ एमन ला कोन रजिस्टर्ड करे हे, काकर रजिस्ट्रेशन में चलत हे, काकर रिकमेंडेशन से रजिस्ट्रेशन होए, ये सारा चीज के जानकारी होना चाहिए। लैपटॉप अभी तक नहीं धराए, थाना में बैठे हे अपराधी मन, मोबाइल धर के किंजरत, मोबाइल भी जब्ती नहीं होए, एमन हो सकथे पूरा डिलीट कर दे। तो पुलिस ज़्यादा देरी ना करके जल्दी से जल्दी तत्काल त्वरित कार्रवाई करे, ताकि अउ एविडेंस कलेक्ट करके एकर मन के खिलाफ मजबूत एविडेंस बना करके जब अदालत में पेश करही पुलिस, तब जा करके ये जो नोनी मन ल लेगे रहिन हे, तेकर मन के साथ में न्याय हो पाही। अउ बचत जेन भी हे, तेनो मन ला मानसिक रूप से, चाहे एकर बर मनोचिकित्सक के जरूरत पड़े, चाहे मनोवैज्ञानिक के जरूरत पड़े, जेन जेन भी लगथे, सरकार ला ओकर व्यवस्था करा करके ओकर मन के जोन माइंड डाइवर्ट करे हे, ओला ठीक करके ओमन ला वापस पुनः अपन अपन घर में भेजे के काम करना चाहिए। तो ये छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर से मामला है और ये ऐसे मामला जो है छत्तीसगढ़ के अउ कई शहर है, जहाँ से बहुत कम शहर से ऐसे खबर निकल के सामने आ पाथे, ऐसे घटना निकल के सामने आ पाथे। लेकिन जब भी सामने आथे तो कोई बड़े कार्रवाई नहीं हुआ। यदि कोई बड़े कार्रवाई ऐसने मामला में होई तो हो सकत है ऐसने कंपनी वाला मन, ऐसने फ्रॉड कंपनी जो है, जे अपन आप ला नेटवर्क मार्केटिंग कंपनी बता के छत्तीसगढ़ के बेरोजगार युवा मन ला ठगे के काम करथे, ओकर मन ऊपर जो है लगाम लग पाही। वो जब तक बड़े कार्रवाई नहीं होही, तब तक ये मन ह सचेत नहीं होय, तब तक ये मन छत्तीसगढ़ के युवा, छत्तीसगढ़ के बेरोजगार लइका मन ला ठगत रही, वो मन ला लूटे के काम करत रही। सरकार ला चाहिए कि ये कंपनी के ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करे सरकार ह।